आप साबित कर दो, खुला चैलेंज, आप साबित कर दो। अगर आप साबित कर दो तो मैं छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं, छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं। अगर आप नहीं कर पाओ साबित, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दो, छइयां भुइयां ला रिलीज मत करो, छइयां भुइयां 3 ला रिलीज मत करो। आर नहीं तो पार, कटोरा नहीं तो कार। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जैसे कि आप मन जानत हो भैया, आज है गुरुवार के दिन और गुइयां 2 के लगातार सातवां दिन चलत हवे। कहाँ? श्याम टाकीज रायपुर मा। आप मन ला 60 रुपया टिकट के साथ साथ तो भैया हो फुल मनोरंजन देखे बर मिलही। अउ हाँ संगवारी हो, मैं आप मन ला एक बार फिर से बता देत हूँ, लकर धकर पार्ट 1 ला आप मन नहीं देखे हा त पार्ट 2 ला भैया हो नहीं समझ पाहू। त पार्ट 1 की स्टोरी ला आप मन ला पहली समझना है, ओकर बाद पार्ट 2 मा ताड़फड़ कदम रखना है संगवारी हो। जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ दादा हो, इहाँ उहाँ के जात ले कि आज 1 बजे एन माही फिल्म प्रोडक्शन तो मैं गे रहे हूँ ताड़फड़, ओकर बाद मोर मुलाकात होइस मोहित साहू जी करा। और मैं सतीश जैन ला ये बोलना चाहता हूँ कि वो मोला गलत बोलत हे कि मोहित साहू ये है, मोहित साहू वो है, मोहित साहू वैसे करथे, मोहित साहू वैसे करथे, 50 रुपये टिकट कम करके मोहित साहू ह सिनेमा हॉल ला बंद करवाना चाहथे, मोहित साहू सिनेमा हॉल के लिए, टाकीज के लिए, पिक्चर, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज के लिए भला नहीं सोचत हे, ओला बर्बाद करना चाहथे। तो ते साबित कर सतीश जैन जी, और तोर चेला ला भी ले आबे, तोर नारद ला भी ले आबे, और जतका झन के ते नाम बोले हस कि मैं ओकर मन के, मोर वजह से ओमन ला तकलीफ पहुंचे या ओकर मन के डायरेक्शन खराब होए, तो ओहू मन ला धर के ले आबे कि मैं कैसे, मोर वजह से ओकर मन के नाम खराब होए, तकलीफ पहुंचे हे। अभी आप ला प्रमोशन करे के कोई जरिया नहीं मिली, तो पहली बार सतीश जैन जो है मोहित साहू के नाम लेके, वो भी मोर गलत प्रचार करके सतीश जैन हा अपन पिक्चर ला हाइट देथे। और आज तक सतीश जैन जो है सोशल मीडिया में वायरल नहीं हो रहिस मोर अलावा। आज मोर बाद वो सतीश जैन ऐसे है कि सोशल मीडिया में पूरा वायरल होथे सिर्फ वो मोर नाम लेके, और वो सिर्फ मोला बदनाम करके। तो मैं चाहता हूँ सतीश जैन जी, आपके 16 तारीख के छइयां भुइयां 3 आथे, ओकर पहली आप जो है 15 तारीख के मोर से ते जतका झन लड़का के नाम ले तेन मन ला बुला, सब झन ला बैठ के कोई न्यूज में डिबेट करा, और आप मोला गलत साबित कर दो कि मोहित साहू गलत है, मोहित साहू दिल से फैसला लेथे, दिमाग से नहीं, गलत है, मोहित साहू ये करिस, मोहित साहू वो करिस, मोहित साहू फिल्म इंडस्ट्रीज के भला नहीं चाहथे। आप साबित कर दो, खुला चैलेंज, आप साबित कर दो। अगर आप साबित कर दो तो मैं छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं, छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं। अगर आप नहीं कर पाओ साबित, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दो, छइयां भुइयां ला रिलीज मत करो, छइयां भुइयां 3 ला रिलीज मत करो। अगर आप में गट्स हे, आप बोलते हो ना, मैं काकरो से नहीं डरा हूँ, 24 साल से मैं रहे हूँ, हाँ, तो 24 साल से आप रहे हो, आपके दिन रहिस हे। अब हमर मन के युवा के दिन है, आपके दिन नहीं है। 24 साल से धड़ल्ले एक पिक्चर बनात हस। कीपैड ला हमन 2000 में लाए रहेन, तो वही टाइम से कीपैड ला धरा के आज भी हमर नवा युवक मन ला कीपैड धरात हस, जहाँ लोग हैं Android phone, Apple phone, smartphone, 5G में आ गए हैं। कब तक चूतिया बनाबे पिक्चर ला दिखा दिखा के हमर जनता मन ला? कब तक कॉपी पिक्चर दिखा, कहानी कॉपी, गाना copy, picture copy, scene copy, हर चीज तो कॉपी करत हस सतीश जैन जी। और ते मोला साबित करत हस, मैं तो ट्रेंड चेंज करे के कोशिश करता हूँ। ठीक है, दर्शक मन ला नहीं पसंद है, अभी नहीं पसंद आई, बाद में पसंद नहीं आए। आप भगोड़ा हो, आप ला मालूम होना चाहिए, आप भगोड़ा हो। आप सबसे पहली भगे रहे हो मुंबई, ओकर बाद वहां से लात पड़िस आप ला, तो आप वापस आए हो, छइयां भुइयां बनाए हो। छइयां भुइयां बनाए हो तो अनुज शर्मा जी और शेखर सोनी पिक्चर ला हिट करे, तो आप ओकर नाम के वजह से डायरेक्टर बने हो। दूसरा बार आप पिक्चर बनाए हो तो आपके पिक्चर में नुकसान होइस हे, तो दूसरा के पैसा से पिक्चर बनाना चालू करे हो। ओमा भी एक पिक्चर नुकसान हुई तो आप फिर मुंबई भग गए हो भोजपुरी पिक्चर करे बर। वहां से भोजपुरी में भी कुछ साल काम करे हो, वहां से भी पूरा फ्लॉप ऊपर फ्लॉप, फ्लॉप ऊपर फ्लॉप पिक्चर दे हो। एक पिक्चर निरहुआ के हिट दे के बाद कोई पिक्चर आप हिट नहीं दे हो, फ्लॉप पिक्चर दे हो। वहां से जब आप ला लात पड़िस हे, फिर आ गए हो यहाँ मुंह उठा के कहाँ, हमर छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में आओ, फिर मन कुरैशी और अनिकृति चौहान ला लेके पिक्चर बनाओ, वो अनिकृति चौहान और मन कुरैशी पिक्चर ला ब्लॉकबस्टर कर दिस, तो फिर आप स्टार बन गए, डायरेक्टर बन गए। लेकिन आप डायरेक्टर नहीं हो ना, आप ला स्टार हमर कलाकार मन बनाथे। जैसे पहली अनुज शर्मा जी और शेखर सोनी बनाइस आप ला, अभी दूसरा बार आए हो तो मन कुरैशी और अनिकृति चौहान बनाइस हे। आप एकर नाम से कमात हो। अब ये छइयां भुइयां ला आप मोर नाम से चलाना चाहत हो कि मोहित साहू गलत है, मोहित साहू ला गलत साबित करूं, लोगों के मन में सिंपैथी आही, लोगों के मन में मोहित साहू के खिलाफ गलत धारणा जाही। ओकर बाद फिर मैं ह मोहित साहू ला अलग करके मैं ह अपन छत्तीसगढ़ी में राज करहूं, तो ऐसे नहीं है। आप अपन रास्ता चलो, हम अपन रास्ता चलत हन। मोहित साहू कभी कोई भी प्रोड्यूसर के रास्ता में नहीं आए, ना आना चाहे, काबर कि मैं हमेशा प्रोड्यूसर के हित में रहिथों। आज तक कोई इंसान बता दे, मैं बोलत हूं ना, सतीश जैन जी आप बताओ, आप भी बताओ, आज तक छत्तीसगढ़ इतिहास में ये बता दे कि कोई भी प्रोड्यूसर अगर बर्बाद होय तो ओकर कारण कौन है? अगर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में अगर कोई बर्बाद होय तो ओकर कारण कौन है? ओकर सिर्फ कारण है डायरेक्टर मन। कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर मन ल लुभा के लाथे, सपना दिखा के लाथे, ये पिक्चर ब्लॉकबस्टर होही, वो पिक्चर ब्लॉकबस्टर, ऐसे करबो, ऐसे करबो, टेबल तक वो पिक्चर ला करोड़ों रुपया के बता देथे। थिएटर में आए के बाद वो पिक्चर ह 50,000 के भी शेयर नहीं ले, ओकर कारण है सिर्फ डायरेक्टर मन। अब आप बोलथो कि डायरेक्टर ला मैं वो करथों, मैं कंट्रोल करथों, बराबर कंट्रोल करथों। अगर मोर पिक्चर है, मोर पैसा लगत है, कोई मोर पिक्चर में ध्यान नहीं तो मैं का करूं भैया? मोर पैसा लगे है, वो पैसा ला डायरेक्टर मन निकाल के दिही, वो हीरो मन ला के निकाल के दिही, या वो डीओपी निकाल के दिही, या कोई भी पर्सन निकाल के दिही, या आप निकाल के दू। मोर पिक्चर ला अगर कोई बीच में छोड़ के जात है या बीच में छोड़े के कोशिश करत, मोर पिक्चर ला गलत करे के कोशिश करत है, मोर पिक्चर ला खराब करे के कोशिश करत है, तो ओकर बर कौन खड़ा होही? मैं खड़ा हूँ, काबर कि पैसा मोर लगे, पिक्चर मोर है। और जेकर पैसा लगथे ना, जे मेहनत से कमाथे ना, ओला दर्द होथे। मेहनत से कमात हूँ पिक्चर में, ये इंडस्ट्रीज में मोला आज पूरा 7 साल हो गए। 4 मई को पूरा 7 साल ये इंडस्ट्रीज में हो रहिस हे। 4 मई को 2018 में मोर जोड़ीदार आय रहिस हे, मैं ओकर सेलिब्रेशन में नहीं कर पाऊँ। अभी 7 साल कंप्लीट हो गए, 7 साल में तो मैं कहीं नहीं भगे हूँ। आज भी मैं छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में उतार चढ़ाव मोर साथ होत हे, फिर भी मैं हूँ, टिके हूँ। ते तो दो दो बार मुंबई भग के आ गेच। अउ आप नहीं डरो, मैं जानता हूँ मत डरो आप, मैं नहीं बोलत हूँ मोहित साहू डरे बर, लेकिन मोर नाम से आप अपन आप ला पॉपुलर भी मत करो और पिक्चर ला भी चलाए कोशिश मत करो आप मन। अउ आप मन मोला बोलत हो ना, गलत साबित कर देव ना कि मोहित साहू गलत है, मोहित साहू गलत है, तो आप ला मैं खुला, सतीश जैन जी, खुला चैलेंज करत हूँ, आप आओ डिबेट में, लाइव रही, लाखों के हजारों की भीड़ रही, चैनल में आओ, मैं रहूं, तोर वो चमचा है, तोर बीपी बढ़ाथे, बार बार जो बीपी बढ़ाथे ना, आप सब ला, पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज ला बता देता हूँ। ताबिर जो है, सिने 36 के जो ग्रुप चलाथे, ताबिर जो है ना, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर के लिए ना वो सिर्फ पॉइजन है, पॉइजन है, पॉइजन। ओला निकाल के फेंको, सब ला बतात हूँ, ओकर डर में कोई भी मत रहो। वो का दू शब्द लिखही, ओला 10 झन भी नहीं पढ़े। वो पॉइजन है, वो एक ना एक दिन काकरो ना काकरो हार्ट अटैक कराही, अउ ओकर जिम्मेदार वो ताबिर खुद रही, ओकर कुछ भी वजूद नहीं है। तो ताबिर के पीछे ज्यादा मत भगो, वो लड़ाकू है, प्रोड्यूसर मन ला, डायरेक्टर मन ला, कलाकार मन ला सिर्फ दो चार ठा गलत शब्द, दो चार ठा गलत समीक्षा करके, दो चार ठा गलत बात बोल के वो सिर्फ डरा के लोग मन के साथ पैसा ऐंठत हे, पैसा ऐंठे के बाद जो पैसा देथे तेकर पीछे वो भक्ति करत हे। अच्छी बात है, जो पैसा देथे ओकर भक्ति करत हे, लेकिन ताबिर ला निकाल के फेंको, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री से ओला निकाल के फेंको, ये प्रोड्यूसर मन ला खा जाही दीमक हा। और मैं सतीश जैन जी ला फिर बोलत हूँ, अगर आप मोला गलत साबित कर देव, मीडिया में गलत बोल देव, तो मोर छवि खराब करत हो आप, पूरा छवि खराब कर देव, तो आप साबित करो। अगर आप साबित नहीं करहू, अगर आप डिबेट में नहीं बैठू, 15 तारीख के आप नहीं बैठू, आप वो आपके जतका लड़का के नाम ले हो तेन, अउ बंदा नारद, 16 तारीख को सतीश जैन जी, तो 17 तारीख को, 15 तारीख को डिबेट में बैठ जा, आप मोला साबित करो। मैं बोलत हूँ, अगर मैं गलत रहूँ तो मैं फिल्म इंडस्ट्री छोड़ दूँ, छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूँ, छत्तीसगढ़ी फिल्म, एक भी फिल्म मोर थिएटर में नहीं आए। इवन मैं जानकी ले भी मैं छत्तीसगढ़ में नहीं रिलीज करूँ। और अगर आप गलत हो गए, मोला गलत साबित नहीं कर पाए, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छोड़ू और छइयां भुइयां रिलीज नहीं हो। मैं आपके सम्मान करता हूँ, आपके छइयां भुइयां के सम्मान करता हूँ। मैं आपके छइयां भुइयां के नाम के वजह से आप हमर छइयां भुइयां ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज में लाए हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छइयां भुइयां के वजह से आज हम और हमर जैसे कतको प्रोड्यूसर डायरेक्टर मन ह ओकर नाम से जियत हे। त मैं कभी नहीं चाहे हूँ, चाहे छइयां भुइयां 1 हो, 1 के टाइम तो मैं छोटे रहे हूँ, 2 हो, मैं चाहते हूँ तो आप पहली आ रहे हो, आप ला 5 वीक के गैप नहीं देते हो, मैं चाहते हूँ तो मैं भी 2 वीक के गैप देते हूँ। आप जैसे मैं चुपचाप रहे हो ना, वैसे आप भी कुछ नहीं कर पाते हो, चुपचाप रहते हो, लेकिन मैं आप ला 5 वीक के गैप दे हो ताकि हंडा आथे, हंडा से आपके कलेक्शन पूरा बराबर हो जाए, ओकर बाद आप रहो। आप का करे हो, मोर पहली 2 मई के मैं कब से रिलीजिंग डेट दे, आप 6 महीना बाद डालते हो 16 मई, ठीक है, वो भी चलिस, आपकी पिक्चर है, सब लोग कमाए के मौका मिले, 16 मई डाल दो। अब 16 मई डाल दो तो भाई आप अपन पिक्चर ला रिलीज करो ना, खुजाल मत करो ना। आपके पिक्चर ला लगत हे कि आपके पिक्चर नहीं चल पाए, तो आप मोहित साहू के नाम ला बदनाम करके हाईलाइट होना चाहत हो। जगह जगह छोटे छोटे कटिंग कर करके लइका मन क्लिप डालत हे, सिर्फ उतने ही क्लिप डालत हे एक पक्ष ला जान के, दूसरा पक्ष के भी तो बाइट लो। अब दूसरा पक्ष के बाइट तभे होही जब सतीश जैन वो चार झन जेकर नाम ले हे, वो मन ला पकड़ के आही कि मैं ओकर मन के साथ का गलत करे हूँ। अउ वो जे हमर छत्तीसगढ़ के लिए, फिल्म इंडस्ट्री के लिए पॉइजन है। सब प्रोड्यूसर फेंको निकाल के, भाव मत दो, बैन करो एला। तो सतीश जैन जी, आप तैयार हो जाओ 15 तारीख के, जतना लइका हे सब ला बुलाओ। और अभी आपके पास टाइम है, सबसे अच्छा से बात कर लो, पूरा गणित जमा लो कि मोहित साहू ला गलत साबित करना है। गलत साबित आप मोहित साहू ला कर देव कि मैं छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के लिए कैसे भला नहीं चाहत हूँ, कैसे भला नहीं करत हूँ, 50 रुपए से कैसे थिएटर ला फायदा नहीं होय, हमर ऑडियंस ला फायदा नहीं होय, आप साबित कर दो। अब मोहित साहू कैसे गलत है, मोहित साहू कैसे फिल्म इंडस्ट्री के बारे में हित में नहीं सोचे, आप साबित कर दो। ओकर बाद आपके रास्ता अलग और मोर रास्ता अलग। मैं कभी आपके नाम लेके कभी बात नहीं करूँ। मैं तो सिर्फ बोले हूँ, मोर पिक्चर के आने वाले पिक्चर, 2 तारीख के आने वाले जो भी पिक्चर है, ओकर पसीना। आप ही एक झन के वो कोई यूट्यूबर के चैनल में, प्रभात टाकीज में बाइट देत रहो, "अरे वो जून में कौन सा आने वाला रहिस, 6 तारीख को आने वाला रहिस, 6 तारीख को आने वाला रहिस।" अरे हाँ, वो 13 तारीख को हो गए, 13 तारीख को हो गए। आप ही बतात हो कि जो 6 तारीख के, नहीं तो आप ऐसे रीति से आपके पिक्चर ला टारगेट करें तो आप अपन नाम बताते हो ना, 16 तारीख के पिक्चर चाहिए बोलत थे। आप तो 6 तारीख को 16, 13 तारीख जानकी ला बोला था। अच्छी बात है ना, कम से कम जानकी के नाम ले देते। अभी मोर नाम ले इसी अतका का डर बैठे रहिसे। अब मैं नहीं चाहूँ कि सतीश जैन जी आप मोला डरो, और आप काकरो से नहीं डरो, आप कलाकार मन ला डरा सकथो, ओकर अलावा कोई नहीं डरा सको। और हमर कलाकार मन भी वैसी, कोई भी नया प्रोड्यूसर आही, ओला 10 लाख, 15 लाख, 5000, 6000, 10,000, 8000, 20,000 ये पेमेंट बोलही। टेक्नीशियन मन ह 15,000, 16,000, लाइट, कैमरा अतका बोलही। और हमन मन कर हमन उही ल बुलाथन त वो अगर सतीश जैन जी जब बुलाथे त 2000, 3000, 1.5 लाख, 1 लाख, अरे ऐसे चूतिया कलाकार मन ला भी निकाल के फेंको, जे ओकर साथ एक ला माई, एक ला मौसी करत हे। हमर मन कर 10 लाख रुपए ली, ओकर कर जाके 1.5 लाख रुपए ली, हमर मन कर 5000 रुपए ली, ओकर कर जाके 2000 में काम करी। कौन सा कलाकार के हित करे हे? एक झन मनखे, एक झन मजदूर ह छइया भुइया 3 के शूट में खतम हो गए। का कोई ला कानो कान पता चलिस? दो झन के पैर टूट गए। का कानो कान कोई ला पता चलिस? नहीं चलिस। काबर ओकर नारद ताबिर ह काबर नहीं बताइस? ताबिर ह सिने 36 निष्पक्ष बात करथे, निष्पक्ष बोलथे, वो काबर नहीं बताइस मीडिया ला कि सतीश जैन के फिल्म के शूट के दौरान, छइया भुइया फिल्म के दौरान एक झन के मौत हो गए? का ओकर लिए सतीश जैन ह का करिस, ये बताए पहली। वो दो झन लइका के पैर टूटे हे, ओकर लिए का करिस सतीश जैन ह, ये बताए पहली पब्लिक के बीच में। एक मजदूर के जो ओकर पिक्चर में काम करत हुए मौत हो गए, ओकर बात ला काबर दबाइस सतीश जैन ह, बताए पहली। ठीक है, मौत ला कोई नहीं रोक सके, आकस्मिक मौत है, लेकिन अगर आपके फिल्म में अगर शूट होते हुए अगर खतम होए हे, आपके शूट के दौरान खतम होए हे, तो आप जो है ओकर लिए, ओकर परिवार के लिए का करे हो आप और आपके ताबिर हुसैन ये बताही। सतीश जैन जी ये जवाब दिही। और दूसरा चीज, बार बार मोला गलत बोलत हे, मोहित साहू गलत है, मोहित साहू गलत है, हाँ मैं हूँ गलत, लेकिन मैं हा ओकर लिए गलत हूँ जो मोर साथ गलत काम करथे। मोला बर्दाश्त नहीं होय कोई मोर साथ गलत काम करे। मैं भाई पैसा लगात हूँ, ठीक बोलत हूँ, आप दिल से काम करत हूँ। अगर कोई दिल के साथ खेलही ना, तो मैं नहीं सह सकूँ। अगर वही चीज ला मैं दिमाग से करूँ ना, घर के भेदी लंका ढाए। बहुत झन फिल्म से जुड़े हुए जो है ना, गद्दार निकलिस, गद्दार। गद्दार मतलब समझता, जेकर माफी नहीं है, जेमा बड़े नाम भी है, छोटे नाम भी है। खात हे यहाँ, पियत हे यहाँ, सोवत हे यहाँ, सब चीज पूर्ति यहाँ होत हे। कोई ला घर देत हूँ, कोई ला गाड़ी देत हूँ, कोई ला मोबाइल देत हूँ, काकरो हर ऐशो आराम पूरा करत हूँ, और ओमन गद्दारी करके दूसरा पक्ष में जाके गुइया ला निपटाए कोशिश कर दिस। और दुनिया ला बताथे कि गुइया आए से पहले दुनिया ला बताथे, गुइया तो हिटे नहीं होय। ये हरे हमर बीच के आदमी, जेन मन डायरेक्शन करे हे। और लोग बोलथे कि अमलेश के रोल छोटे। भाई, सबके कैरेक्टर बने हुए, सबके कैरेक्टर वो अपन अपन पात्र करे, कोई हीरो नहीं है। वो सब, प्रकाश अवस्थी जी इतना बड़े कलाकार है, सिल्वर जुबली कलाकार है, अगर वो तो नहीं बोलत हे कि मोर रोल छोटे हो गए, वो अपन कैरेक्टर करिस, अपन किरदार करिस, वो आइस, वो गिस, सब अपन अपन किरदार करे। थोड़ा लॉजिक समझो, और पिक्चर ला, गुइया 2 ला समझे बर गुइया 1 ला पहली देखो एन माही फिल्म ओटीटी ऐप में जाके, तब गुइया 2 समझ आही। इतना अभी तक गुइया 2 के आए के पहली जितना भी पिक्चर आए हे, मोला नहीं लगिस कोई खास पिक्चर आए हुई। मैं नहीं बोलत हूँ मैं बहुत अच्छा पिक्चर बनाऊँ, लेकिन मैं कोशिश करे हूँ, और कोशिश करे हूँ तो का मोर साथ दे में, तुमन साथ दे बर छोड़ के तुमन आलोचना करत हो, का गलत बना देंव, का इसे गलत दिखा देंव फिल्म में? छोटे छोटे कपड़ा दिखाए हूँ, वल्गैरिटी दिखाए हूँ, जो दूसरा दिखाथे, सतीश जैन जी दिखाथे। अमलेश नागेश के पिक्चर में ही सतीश जैन जी एक 12वीं क्लास की लड़की ला प्रेग्नेंट होके ओकर बाप के सामने स्कूल लावे, ये सब का सही रहिसे? और तुमन भर भर के वो पिक्चर ला देखे हो, अभी आही तो वो पिक्चर ला देखे बर जाओ, का ये सही रहिसे? सतीश जैन सही करिसे, वो सही रहिसे, वो पिक्चर ला ब्लॉकबस्टर करे, वो सही रहिसे। सतीश जैन जी, आप मोला गलत बोल देव ना मीडिया में, पब्लिक के सामने, तो आप पब्लिक के सामने आओ, मोर सामने आओ, और जितना बोलत हो ना मैं डरों नहीं, डरों नहीं, तो आप बिल्कुल नहीं डरो और डरना भी नहीं। आप नहीं डरो तो मोर साथ आके डिबेट करो, और तोर वो नारद ला भी बुला ले, जितना झन के नाम भी ले लायक ना, ओला भी बुला ले, वो सब ला बुलाओ, मोला सब झन मिलके गलत साबित कर दो। अगर गलत साबित नहीं कर पाए तो याद रखो सतीश जैन जी, आप सिर्फ अतका तैयारी कर लो, 15 तारीख तक के डेट देत हूँ, आप इतना ही तैयारी कर लो कि मोहित साहू ला सब झन मिलके गलत साबित कर दो कि मैं फिल्म इंडस्ट्रीज के लिए कैसे गलत हूँ, मैं कैसे काकर करियर खराब करत हूँ, या मैं काकर लिए का कैसे कर दे हूँ। बोलना आसान है, करना बहुत मुश्किल। आप बोल के मोर छवि खराब कर देव, लेकिन अब ओला बोल के कैसे सुधारू, ओला आप जानो। अब आप ला मोला अब गलत साबित करे ल पड़ही पब्लिक के बीच में। मोहित साहू जी हा एन माही के प्रोड्यूसर, डायरेक्टर, एक्टर, जो भी बोल सकत हव आप मन, ते हा भैया हो, एक हे शेर, दूसरा हे सवा शेर, खुला चैलेंज कर दे हे। अउ इंटरव्यू भैया हो कि बोलिस, अरे इंटरव्यू का चार दीवारी म करथव तड़फड़, चार दीवारी म तड़फड़ इंटरव्यू नहीं होय, पूरा पब्लिक के सामने इंटरव्यू होही। अउ मोहित साहू जी हा भैया हो खुला चैलेंज कर दे हे सतीश जैन जी ला। अगर मोहित साहू जी हा गलत हे त सतीश जैन जी हा भाई प्रूफ करके दिखाए। अउ हाँ संगवारी हो, एक ठन अउ बहुत बड़े बात, जैसे कि आप मन नहीं जानत हव, 100 पब्लिक के बीच म तो इंटरव्यू होही। सतीश जैन हा का मोहित साहू जी ला जो बोले हावे, वो बात म कायम रही। जैसे कि आप मन जानत हव, सतीश जैन जी हा तो बहुत सारा चीज बोल दे हावे मोहित साहू जी ला लेके, लेकिन ओला प्रूफ करना हावे, प्रूफ तो भी करे बर लगही संगवारी हो। ओकर लिए सतीश जैन, मोहित साहू अउ ताबिर हुसैन वरिष्ठ पत्रकार, ते मन के तीनों कोई के मुलाकात करना अउ एक साथ होना जरूरी हे। जैसे कि आप मन ला मैं बताए हूँ, फिर से रिपीट करत हूँ कि एक साथ इंटरव्यू तब मिलही जब मोहित साहू, सतीश जैन अउ ताबिर हुसैन वरिष्ठ पत्रकार हा लकर धकर एक सामने म टकराही। यानी कि संगवारी हो, तमाम यूट्यूबर सामने म रही अउ सबके सामने म इंटरव्यू होही। जो इल्जाम सतीश जैन जी हा मोहित साहू जी ऊपर लगाए हवे, ओला प्रूफ करना हे। अउ साथ ही साथ संगवारी, 16 तारीख के आने वाला मोर छइहां भुइयां 3 हा जानकी ला लेके भैया हो बहुत बड़े बात बोल दे हवे। मोहित साहू जी हा इतना बड़े बात बोल दिस कि भैया हो, 16 तारीख के पहली ये बात ला प्रूफ करना हे कि मोहित साहू हा का गलत हे कि सही हे। मोहित साहू जी के कहना हे अउ मोहित साहू हा खुला चैलेंज कर दे हे संगवारी हो। आप मन देख सकत हव, बात करे हव, मिले हव, इंटरव्यू एकर नाम से नहीं होइस हे संगवारी हो, काबर पूरा पब्लिक के बीचों बीच म इंटरव्यू होही, चार दीवारी म इंटरव्यू नहीं होय। तो संगवारी हो, हमन देखबो आर नहीं तो पार, कटोरा नहीं तो कार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जैसे कि आप मन जानत हव, आज हे गुरुवार के दिन, अउ हमर कैमरामैन ला बोलहूँ, डियर मितान हमर कैमरामैन हे, हमर साथ ही साथ आज पब्लिक ला थोड़ा दिखावव। अउ वहाँ पे मिलत हवे 60 रुपया के टिकट, जहाँ पे गुइयां 2 के फायदा ला उठा सकत हव लकर धकर। अउ चलो मिलथन, पब्लिक के रिव्यू लेथन, का रिस्पॉन्स हे, ओहू मन ला तो पूछ लेथन। तड़फड़ टिकट कहाथे। 60 रुपया करे के अउ कमी हो गए हमर टाकीज में पब्लिक। हाँ। कैसे करबे तड़फड़? आय? बता मोला ते हर। अब ओला तो मोहित साहू बताही गा, तड़फड़ काय कर सकत हे? बोल, कैसे कम हो गए पब्लिक 60 रुपए में? 80 रुपए में कैसे पब्लिक आत रे? अरे जो रेट रहिस वही रेट रहना रहिस। रेट ला कम करके अपन पोजीशन ला कम कर दिस वर। पब्लिक ला का मैसेज दिस, पिक्चर बकवास होही। एकदम 20 रुपया कम कर दिस। बालकनी में काबर नहीं करिस वर? पहले बता चल मोला। अउ लोअर क्लास ला? 60 रुपया कर दिस, 20 रुपया कम करिस, कम हो गए नहीं? अब बाकी मन तो वही हाल हे। हाँ, वही हालत हे, कैसे करबे? बता। जो रेट चलत रहिस, वही रेट चलन देना रहिस। कैसे यार? अच्छा, ये बतावा, जब से 60 रुपया टिकट हो हे श्याम टाकीज रायपुर में, अभी तक 80 रुपया, 100 रुपया लगा के टिकट देखे यहाँ आत रहिस हवे। हाँ। ओकर बाद पब्लिक भी अलग दिखत रहिस हे, लेकिन 60 रुपया टिकट होए के बाद कैसे रिस्पॉन्स हे? एकदम पब्लिक खाली हो गए। मोर चार लाइन भरत रहिस, दू लाइन नहीं भरत हे। का करूँ मैं यार? अच्छा, टिकट मोला भी तो स्टैंड के किराया दे बर पड़थे ना। अच्छा। बताओ ला। तो नाखुश हे हमर कका। तो मतलब कहे जाए तो पहले ज्यादा पब्लिक रहिस। हाँ, पहले ज्यादा रहिस पब्लिक, अब कम हो गए पब्लिक। कैसे कम हो गए, पूछ मोहित साहू ला। हाँ, तो मोहित बुरा झन मानबे मोहित साहू, मैं तोर छोटे भाई हूँ, बड़ा भाई जो भी है मानता, माफ कर दे मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि संगवारी हो, बबा के कहना हे, ये जो चार लाइन में भीड़ लगत रहिस हवे श्याम टाकीज रायपुर में, वहाँ दुए लाइन देखे बर मिलत हे। और साथ ही साथ भैया हो, 25 साल से श्याम टाकीज रायपुर में टिकट काटत हवे गाड़ी के, तो भैया भली भांति अनुभव तो होबेच करही।